बार बोलो सच्चा दरबार की जय। ए गुरु बहिना देखी, गुरु बहिना एगो रहली त कैसे हमनी के शिव के गुरु बनैले बनी जा, त उहो शिव के गुरु बनैले रहली, हाथ में कंगन पहनले रहली है। लेकिन शिव के गुरु बनौले रहली देखावा कि हम कंगन पहनले बानी, शिव के गुरु बनौले बानी, मन तन से ना बनौले ना। देखी जे मन तन से शिव के गुरु बना ली ओकर कवनो के काम नहीं खे ना, अब ओकर कवनो मतलब कि दुख तकलीफ में महादेव जी हाजिर बानी, हाजिर बानी। त देखी वो गुरु बहिना मन तन से बनौले ना रहली, ऊपर से देखावा में बनौले रहली, कंगन पहनले रहली। तो देखी काशी बनारस जात रहली नहाए, लेकिन उनकरा नहान पर ध्यान ना रहे, दान पर ध्यान ना रहे, मेला बाजार के घूमे पर ध्यान रहे, खाए पर वही खातिर जात रहली। त कहतड़ी कैसे कहता है कि ना जाई काशी हो, ना जाई बनारस, ना जाई काशी हो, ना जाई बनारस, ना जाई काशी हो, ना जाई बनारस, ना जाई काशी हो, ना जाई बनारस। अरे ना करब शिव गुरु के चरणवा हो, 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 ना करब। काशी नहाइनी बनारस नहाइनी, काशी नहाइनी बनारस नहाइनी, काशी नहाइनी बनारस नहाइनी, काशी नहाइनी बनारस नहाइनी। अरे खूब कइनी शिव गुरु के चरणवा हो, खूब कइनी शिव गुरु के चरणवा हो, खूब कइनी शिव कइनी शिव गुरु के चरणवा हो, खूब कइनी शिव गुरु के चरणवा हो, खूब कइनी। देखिए गुरु बहिना, मन तन से ना कइला पर घरों के आदमी अपमान करेला। देखी का कहतड़ी, पति हमरा मारले रे बेटा गोरिया वाले, पति हमरा मारले रे बेटा गोरिया वाले, पति हमरा मारले रे बेटा गोरिया वाले, पति हमरा मारले रे बेटा गोरिया वाले। अरे बउआ हमारो हमके घरवा से भगवली हो, बउआ हमारो हमके घरवा से भगवली हो, बउआ हमारो, बउआ हमारो हमके घरवा से भगवली हो, बउआ हमारो हमके घरवा से भगवली हो, बउआ हमारो। देखिए गुरु बहिना,